स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसने खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से, जिनकर गाना गब्बर की बसंती मारेलू आँख फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही त जाके सुन सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव और प्रियंका सिंह के ओर से, जिनकर गाना खैले नाही पुआ भोला कैले धुआं धुआं फुल ऑडियो सॉन्ग संध्या फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही त जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह और कविता यादव के ओर से, जिनकर गाना कैली रोपनिया निहुर निहुर के फुल ऑडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही त जाके सुन सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला, कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना नागिन धुन पर कूद कूद के नाचब फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही त जाके देख सकतनी। निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना खेली हैं बाबा पबजी फुल ऑडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ये गाना काफ़ी ज़्यादा वायरल भी हो रहल बा। ये गाना के मात्र 8 घंटा में 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। ये गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी आ गई बा। आप सभी के बता दी कि ये गाना के वीडियो आप सभी के 1 से 2 दिन में खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर देखे के मिल सकता। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना शिव चालीसा फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही त जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित के ओर से, जिनकर गाना कैलाश धुआं धुआं है के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आप सभी के बता दी कि गाना के आप सभी के बीच में जल्द ही गणनायक म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कईल जाई, जौना के आप सभी देख सके। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना महादेव का दीवाना फुल ऑडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कईल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ये गाना के मात्र 8 घंटा में 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। नौवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला, कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना हरिहर चूड़िया ले ले आइए फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ये गाना के अब तक 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। 10वां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर फिल्म वीर अर्जुन फुल मूवी वे म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ये फिल्म के अब तक 10 लाख यानी 1 मिलियन से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लागल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बनी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।